હેલો વિદ્યાર્થી મિત્રો ઓપન સ્ટડી પોઈન્ટ ઓપન ફોર ઓલ ચેનલમાં આપનું સ્વાગત છે આજે આપણે શીખીશું ધોરણ સાત વિષય હિન્દી નિસ્વાદ્ય પોથી નો પાઠ બે તબિયત તુરી આતી હૈ ના સ્વાધ્યાયના પ્રશ્નોના જવાબની સમજ મેળવશું તો ચાલો શીખીએ પાઠ બે તબિયત તુમ્રી આતી હૈ ना स्वाथ्य न प्रश्नों न जवाब नहीं समाज प्रश्न एक अ सही विकल्प चुनकर खाने में खराक का निशान कीजिए विकल्पों ने समझ लाइए सवाल एक मैदानों में हरियाली कब लहराती है ऑप्शन छ जब छम छम बूंदे गिरती है जब अकाल पड़ता है जब वर्षा होती है जब सूरज निकलता है साचो जवाब आपसे पेलू विकल्प जब छम छम बूंदें गिरती है सवाल बे कलिया दरवाजे खोल कर कब मुस्काती है शाम होते ही दोपहर होते ही सुबह होते ही अपना मन होते ही साचो जवाब सुबह होते है त्रैण खुशबू की लहरें जब घर से बाहर आ दौड़ लगाती है वाक्य में रेखांकित शब्द लहर का क्या अर्थ होता है तरल तरंग तमस के लटार जवाब से तरंग चार सृष्टि की रचना करने वाला शब्द समूह के लिए एक शब्द क्या होता है परमात्मा प्रभु ईश्वर सृजनहार जवाब आपसे सिर्जनहार पाँच सही शब्द चुनिए। ચીડિયા મુસ્કાતી બીજલી મસ્તીમાં સાચો શબ્દ છે મસ્તી છ શબ્દાર્થ કે ગલત જોડ પહોંચાડીએ દુનિયા સંસાર યાદ સ્મરણ હરિયાળી બંજર જમીન લહરાના હિલોરે માં ગલત જોડ છે હરિયાળી બંદર જમીન પ્રશ્ન એક બાવ્ય પંક્તિ એ પૂર્ણ કીજે કાવ્ય પંક્તિ પૂરી કરવાની છે जब छम छम थी लहराती है सुधीनी चालो लखिए जब छम छम बूंदे गिरती है बिजली चमचम चम कर जाती है मैदानों में वन बागों में जब हरियाली लहराती है प्रश्न क्रम बी निम्नलिखित प्रश्नों के उत्तर संक्षेप में लिखिए प्रश्नों न जवाब नहीं समझ लीए सवाल एक सुबह होते ही चिड़ियों के अलावा कौन कौन अपनी प्रतिक्रिया देते हैं जवाब सुबह होने पर आकाश में तारे छिप जाते हैं रात का अंधेरा दूर होने लगता है पूर्व दिशा में सूर्योदय के पहले लाली छा जाती है पंछी चहचहाने लगते हैं कलियां खिलने लगती है फूलों की सुगंध हवा में फैलने लगती है इस प्रकार सोई हुई प्रकृति जाग उठती है बे हमें प्रभु की याद कब कब आती है हमें प्रभु की याद तारे सूरज चाँद सागर पर्वत आदि प्रकृति के सुंदर और अद्भुत रूपों को देख कर आती है ज़्यादा बारिश होने से क्या होता है ज़्यादा बारिश होने के कारण जगह जगह पानी भरने लगता है ज़्यादा बारिश होने से गंदगी मच्छर या कीड़े मकोड़े पनपने की ज़्यादा आशंका रहती है किसानों को खेतों में नुकसान होता है शहरों में वाहन व्यवहार भी ठप हो जाता है ज़्यादा बारिश होने से बाढ़ भी आने की आशंका रहती है चार बारिश न होने से क्या होता है बारिश न होने से धान मक्का गन्ना बाजरा सहित अन्य फसलों की पानी की जरूरत पूर्ण नहीं होती बारिश न होने से पीने के पानी की तंगी रहती है नदी नाले सूख जाते हैं पशु पक्षी पानी की तंगी से व्याकुल हो उठते हैं पाँच छम छम जैसे अन्य शब्दों को ढूंढकर कर लिखिए खोज खोज ठंडी ठंडी चम चम छम छम प्रश्न छ हरियाली लहराने से हमारे जीवन में क्या परिवर्तन होता है हरियाली का हमारे जीवन में बहुत महत्व है हरियाली लहराने से किसान खुश खुशहाल हो जाते हैं हमारे जीवन के लिए उपयोगी औषधियाँ फल फूल और कई चीज़ें हमें आसानी से मिल सकती है प्रकृति का संतुलन बनाने के लिए भी हरियाली अनिवार्य है पेड़ पौधा लहराने से प्रकृति का सौंदर्य खिल उठता है और बहुत सारे पर्यटक स्थलों पर लोगों की भीड़ प्रकृति की हरियाली देखने के लिए उमड़ पड़ती है इस प्रकार हरियाली लहराने से हमारे जीवन में परिवर्तन होता है साथ बारिश किस स्वरूप में धरती पर गिरती है जवाब वर्षा ऋतु में बादल बरसते हैं तब पानी की बूंदें छम की आवाज़ करती है ऐसा लगता है जैसे वे नृत्य कर रही हो उस समय बिजली भी चमकती है ऐसा लगता है जैसे वे नृत्य देखकर आकाश का चेहरा खुशी से चमक उठता है પ્રશ્ન ક્રમ ત્રણ ઉદાહરણ કે અનુસાર નિમ્નલિખિત શબ્દો કે સમાનાર્થી શબ્દ કોષ્ટક મેં ઢૂંડકર વાક્યમ્ય પ્રયોગ કીજે ખુશી દુનિયા ખુશ્બુ અને લહેર શબ્દ આપેલા છે એના ઉદાહરણ પ્રમાણે સમાનાર્થી શબ્દ કોષ્ટકમાંથી શોધીને લખવાના છે અહીં કોષ્ટક આપેલું છે આનંદ ખુશી એટલે આનંદ જગત દુનિયા એટલે જગત સુગંધ એટલે કે ખુશ્બુ तरंग एटल लहर उदाहरण से खुशी आनंद आपसे मिलकर मुझे बहुत खुशी हुई आपसे मिलकर मुझे बहुत आनंद हुआ दुनिया जगत दुनिया बहुत छोटी है जगत बहुत छोटा है खुशबू सुगंध गुलाब की खुशबू बहुत अच्छी है गुलाब की सुगंध बहुत अच्छी है लहर तरंग ध्वनि की लहर सुनाई दे रही है ध्वनि કી તરંગ સુનાઈ દે રહી હે प्रश्न क्रम ચાર ઉદાહરણ કે અનુસાર વચન પરિવર્તન કર કે में પ્રયોગ कीजिए ઉદાહરણ આપ્યું છે યાદ માથી યાદે શબ્દ બનાવ્યો છે આ જ પ્રમાણે વચન પરિવર્તન કરવાનો છે અને વાક્ય બનાવવાનું છે મુજે આપકી યાદ આતી હે મુ આપકી યાદે આતી હે ચિડિયા ચિડિયા હે વહા ચિડિયા હે लहर लहरें पानी की लहरें आ रही है पानी की लहर आ रही है बिजलियाँ बिजली बिजली गिर रही है बिजलियाँ गिर रही है चार कली कलिया बगीचे में कली खिली है बगीचे में कलियाँ खिली है, है लड़का लड़के वहाँ लड़का खड़ा है वहाँ लड़के खड़े है प्रश्न क्रम पाँच अ निम्नलिखित शब्दों के अर्थ शब्द कोश में से ढूंढकर लिखिए हरियाली हरे भरे पेड़ पौधों का समूह मस्ती आनंद उल्लास लहर तरंग हवा का चौक, चिड़िया पंछी, गोरैया सृजनहार ईश्वर जग दुनिया के संसार प्रश्न क्रम पाँच ब निम्नलिखित शब्दों को शब्दकोश के क्रम के आधार पर लिखिए अं आपेला शब्दों ने शब्दकोश क्रम प्रमाण लिखवा कागज कंगन जंगल क्षमा ज्ञान क्रम पाँच क नीचे दिए गए शब्दों के तुरंत बाद शब्दकोश में आने वाले शब्द लिखिए बहुत भाई मैदान यौवन मुस्कान योग બહાર ભાલો ખુસ પ્રશ્ન ક્રમ છબ્દો કે આધાર પર પ્રશ્ન વાક્ય બનાવીએ અહીં કૌશમાં જે શબ્દ આપેલો છે તેના પરથી પ્રશ્ન વાક્ય લખવાનું છે કોણ દોડ રહ હૈ જવાબમાં આવશે વેદાંત દોડ રહ હૈ બે બારિશ કહા પર ગીર રહી હૈ જવાબ આવશે ધરતી પર બારિશ ગીર રહી હૈ ત્રણ चिड़िया कब खुशी के गीत गाती है जवाब छः सुबह में चिड़िया खुशी के गीत गाती है चार सेठ ने कुत्ते के गले में क्या बांधा जवाब अमर से सेठ ने कुत्ते के गले में पट्टा बांधा पाँच शिकारी ने किससे हिरण को मारा छ कुत्ता क्यों खुश हो गया जवाब आपसे मुक्त होने से कुत्ता खुश हो गया सात मैं सबके साथ कैसा व्यवहार करता हूँ મેં સબકે સાથે અચ્છા વ્યવહાર કરતા હું જવાબ આવશે પ્રશ્ન ક્રમ છ બ સહી વાક્ય કે સામને ખાને મેં સહી કી નિશાની કીજે અહીં ત્રણ વાક્ય આપ્યા છે લડકી આ ખેલતી હૈ લડકી યા ખેલતી હૈ અને ત્રીજું છે લડકીયા ખેલતી હૈ આમાં સાચું વાક્ય છે બીજું સવાલ બેમાં સાચું વાક્ય આવશે પહેલું સેહત કે લી મુસ્કાન જરૂરી હૈ ત્રણમાં સાચું વાક્ય છે બીજું અપસ્તાય હોત ક્યાં જબ ચિય ચુક ગઈ ખેત ચાર લાખાચકિત હો ગઈ સાચું વાક્ય છે લાખાચકિત હોત નિમ્નિખિત ભાવાર્થ વાલી કાવ્ય પંક્તિ લખીએ અહીં અર્થ આપ્યા છે તેના પરથી કાવ્ય પંક્તિ લખવાની છે પેલું છે દૂર દૂર આતી હુ ઠંડી હવા મસ્તી લેકર આતી આતી તબ હે જગત પિતા પરમ પિતા પરમાત્મા તુમ્હારી યાદ આતી હે કાવ્ય પંક્તિ છે જબ ઠંડી ઠંડી હવા કહી સે મસ્તી ઠોકર આતી હે हे जगत के सृजनहार प्रभु तब याद तुम्हारी आती है बिजु सुबह होते ही कलिया अपने दरवाजे खोल खोल कर दुनिया पर मुस्काती है कलियों की मुस्कान से सुगंध की लहरें बाहर आकर दौड़ लगाती है कलिया दरवाजे खोल खोल जब दुनिया पर मुस्काती है खुशबू की लहरें जब घर से बाहर आ दौड़ लगाती है प्रश्न क्रम सात ब निम्नलिखित पंक्तियों का भावार्थ लिखिए અહીં કાવ્ય પંક્તિ આપેલી છે તેનો ભાવાર્થ લખવાનો છે પહેલો છે જબ બહુત સુબહ ચિરિયા ઉઠકર કુછ ગીત ખુશી કે ગાતી હે જવાબ આવશે ચિરિયા ભોર મે જલ્દી ઉઠકર ઇસ તરહ ચહહાને લગતી હે જેસે વે ખુશી કે ગીત ગા રહી હે બીજો મેદાનો મે বনબાગો જબ હરિયાળી લહેરાતી હે વર્ષા ઋતુ મે વર્ષા ગીરતી હૈમચમ કરહાળવા બદલ આપનો ખૂબ ખૂબ આભાર અને ઓપન સ્ટડી પોઈન્ટ ચેનલ તરફથી વિડીયો નિહાળવા બદલ આપનો આભાર આવા બીજા વિડીયો નિહાળવા માટે અમારી યુટ્યુબ ચેનલ ઓપન સ્ટડી પોઈન્ટ અત્યારે જ સબસ્ક્રાઈબ કરો